जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के मौसम ह जबरदस्त हे, काबर कि आज सुबह से ही धूप खिले खिले संगवारी हो। देख सकत ह, मैं बाहर से वीडियो बना के लेगत हवं। तो खुले नहीं हे संगवारी हो, बाहरत हे, बड़ा बड़ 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 करत हे, भूत धर ले हे ला। अंदर चल, तोल बेंदर देखाहूँ। झ खेलत हच अभी संगवारी, देखत हे कैसे झ खेलत, झ, अरे ओ ज्यादा। ऐ, एल तोरे बर गड़ी आए का वो? एती देख ना। खातू से चल गए, पूरा छिचा गया आज खातू हा। ऐ, छिचा गे? कैसे? त तैं गे रहे त पापा के संग म नहीं जानबे? भर भर के देत रहितो। ए, अब स्टाइल मार लेन थोड़ा। संगवारी हो, ए लदना जब ए जग मैं बैठथंव तब खाली दिमाग ला खराब करके रख देथे, खाली चुंदी वो चुंदी नहीं दे। देखा, ए, ओकर हालात बेकार हो गए बिचारी गरीबिन के, रिचार्ज खत्म होने वाला हे त। डरे तुमन महतारी बेटी बेंदरा। कती हवय? जाने चढ़ जा बर पेड़ म त। कहूँ चार पाँच दिन गुलेले गुलेल धर के उही में रहितिस नहीं, स्कूल कती तातीच नहीं। भाग जाती। भाग गे त तैं गुलेल धर के मैं भगवा ले के की नाम पाबे बे। हाँ, हाँ। हाँ, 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 हाँ। यही मारे सब। जी बना तेल मैं दिखात हूँ। तो सबसे पहली तले हवय एदे लड्डा, जो लड्डा बहुत बड़े बड़े तलाथे, पता नहीं कैसे छोटे छोटे लड्डा तले हवय। तो सब्जी बनाए कुकर में पूरा डार के बना दे संगवारी पूरा। का होगे, नाटक करत हस त दिन भर होके खाली गुलेला धरे धरे, कोई दूसरा काम नहीं है का तोला? तोला खास तेला लेगबे होती। अरे रिचार्ज सिरा ले। रिचार्ज सिरा जही त कैसे देखना जरूरी है तोला? संगवारी ओकर आज रिचार्ज मोबाइल के सिरा जही त देखना जरूरी कहा। देखा कैसे रखे है सब ला। संगवारी हो बहुत खुश हो गए, का चीज बर हे मैं नहीं जाना। हे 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 करत हे, गिर गार के हाफ माइंड हो जही तैसे लगत पूरा यहाँ। त मैं देखात संगवारी हो मोर बेटी का काम करत, बहुत बहुत बड़े काम करत हवय, एल देखत ह। ए पूरा दार ला नहीं मार डरे। दार ला नहीं मारत हे। अब सुपल उल्टा फुल्टा करके ये का काम करत हे बेटी? त संगवारी हो, मोर बेटी सोए हे, त मैं ह सब काम ल कर डरे हव। का तुमन कर डरे हो संगवारी हो, तेला कमेंट करके जरूर बताओ, का का काम करथे, कौन कौन खेत जात हो। लेकिन मैं ह अभी खेत नहीं जावं, त ए दे रांध डरे संगवारी हो, भात सब्जी बना डरे हव, बहार उहार के मस्त रेडी कर मांज धो डरे संगवारी हो, पोछा भी लग गे। अब मैं बेंदरा देखत हव संगवारी हो, अउ तुमन ला देखात हव कि हमर दुकान म कोन कोन आथे, तेन ला मैं ह खई उई देत हव। अभी तो नहीं आथे, फिलहाल कम चलत हेवय, काबर कि लइका मन कम आथे, अभी स्कूल आथे, थोड़ा बहुत आथे, लेकिन ज़्यादा नहीं चलय। तो दुकान के खई मन सब माढ़ेच रहिथे, का करबे संगवारी हो। जाग गे हवय, अउ मोला टी टी करत हे रे, देखत एती रे, ए चुकंदर, एती देख ना, ए दे रे, ओ, कोन जागिस रे? ओ, अभिच्चे संगवारी हो, सो के उठिस हे, अबे जान रहिस कि मोर नहवान लगही अम्मा, ऐसे कह के। तो संगवारी हो, बेटी ले चिप्स खवात हे, मैं कहा था तेलहा चीज, ऑयली चीज मत खवा, ऐसे कह के। ए हाँ, विदाउट ऑयली। विदाउट ऑयली कहा संगवारी हो, तुमन बताहा कमेंट करके, तुमन अपन लइका ल चिप्स खवाथा कि नहीं तेल ला। देखा हबर हबर जबरन बिना मतलब के खात मत खा बेटी, फेंक दे। सामान मंगाना है, जल्दी बता। देखे, बता, निरमा सिरा गे हे त पूरा नहीं है डब्बा में। हाँ। अउ तेल, नरियर तेल। अच्छा। अउ वैसे पौजा वाला तेल। अच्छा। अउ सेप्टिक धो के ले आबे। बस दादा, पा लगी तोर वैसना, त अतका खर्चा करावे, मैं तो बाचव नहीं। से आज तो तैं नहाए नहीं जाच, मोरे करे रे, मम्मी बहुत ज्यादा कपड़ा लेके जात बेटी तोर। कपड़ा लेके जात हव, कति रखते हैं बेटी। अरे लेके जाना, कोनो आस पड़ोस ला दे देबे पाए बर, तो ऐसे भी सोचथे आदमी मन ह पाए पड़े रही। ओहो। त? तहीं पाए पड़े रही। अच्छा, ओकर बर तो एक नंबर के। लेगही, लेगही के खुश हो गए, उई, उई। नहीं जाता जो बेटा। लेगे रही ते बिचारी नहवा के ला रही ते उही में लइकन काय छो जतीच। संगवारी हो देखत हो, एक कामल बुलकत हे, एमल फंस जबे कहत हव, तब बोल बात ल नी मानत हे, ओमल आन हो। फंस जबे जल्दी, ओहो। ओमल जा, ओमल आ। संगवारी हो, बेटी नहावत हे, तेकर बर आज बड़े वाला टब ल लाए हवं। लाए हस। त कोन लइसे? मैं लाए हंव। ले चल, तही ला चाहे मही लाव, लेकिन लेग कोन लाए रहिसे? अब एला देखत हव, एला बैठ जा बेटी, ऐसे कहा था ते खड़ा होत, बड़े वाला टब म नहाही आज रे। आई? कैसे? ओ पापा ल देख दे ना, ओती पापा ल देख दे। एती देखे। तै का एमा टमाटर उमाटर डार के बनाए हस भारी रे, आए? चटनी नहीं कूटे पाऊंगा, इसमें डाल पड़े। ए संगवारी हो, ए चीला रोटी बनाए हे नया किस्म के, मुचमुच मुचमुच करत। तो संगवारी हो, देखत हव ए अनपढ़ ला, ए ह सील म न पीसे ल छोड़ के इही मेर पीसत हवय। कैसे? कीरा मन ह कैसे एमा पूरा कीरा खुसर गे हे संगवारी हो, तेल मैं भई के फेंक दे, ऐसे कहत हव। ओकर बावजूद भी ये देखत कैसे कतका अकन कीरा मन ह निकलत हे। ददा, इही ल खाही? हमन तो नइ खान, नइ, मैं अउ मोर बेटी नइ खान संगवारी हो, एला जो खाना हे खाही। अउ इहू घाम म आगे देख तो, तैं ह का पीसे ला आथच? चलो जल्दी इधर। हो गे रिचार्ज, देख ना तोर में। अब का तैं गला में मेरे, वो मेरे सब चीज जगह लगा डरे हच, हैं? संगवारी हो, मोर अतका लड़त, अतका लड़त, मैं का बताऊं तुमन ला। खाली लइका के बर्थडे आय त मोर बर तैं ह साड़ी दे ले, नेट वाला साड़ी ले, एला ले, ओला ले, हैं? परेशान करके रख दे। गरीब आदमी मन संगवारी हो, कतेक ला लेबू, हैं? त बता ना। तैं त अमीर होवत ना, उतना संपत्ति कहाँ गए? कौन किहिस? उसने देख के, उसने किक मांगे हमें तोला? हाँ। संपत्ति वाला हो के? हाँ। कौन किहिस हे? तैं कहे हस। मैं कब कहे तोला? हैं? 3-4 एकड़ हूँ। हाँ, अब दे अब। ऐसा। अच्छा। का बताऊँ, घरे ल छोड़ देते मैं। खुद छोड़ हम। ना टीटी। मैं 1 मिनट नहीं रहा। करेंग चल। आए, मार तो बेटी अम्मा ला। जरा चालू कर का, बस आराम से। तो संगवारी हो, ई मन सोए हवय, त मैं जाथंव अपन किचन घर म रोटी बनाए तेल खाहा, त थोड़ा डिजाइन वाला रोटी बनाए, तेकर नाम से तुमन ला देखात संगवारी हो। त ए रोटी बनाए, देखत हन का डाले हवय, प्याज, टमाटर, का का बताबे कर अतलंग ला। त संगवारी हो, मैं निकाले हवं ए दे केचप। अबे रोटी ल देखत हो ना, पूरा टमाटर वाला, त मैं देख बैठे बैठे अपन, त हमर तो डैम बंद हे। हाँ, बंद हे। हाँ, चूराघाट के पुल बंद हे, जावा देखा। संगवारी हो, पापा आए हवय, त ओकर बर सेव दाल अउ बिस्कुट के व्यवस्था करे हे फुलेश्वरी ह। त लइका ह जादा परेशान करके रख देवत हे। अब पापा का खिला हे, दिखाई नहीं देता दर्शक मन ला। है? देखा रही हूँ। देखा। का लोगे? का लोगे? हाँ। का बेचत हे तैं ह? बस भिंडी बस है। त भिंडी अउ मिर्ची, त भिंडी बस ला का है? मैं भिंडी बस ला बना भुंजिया, अउ का देखत हे? भरता बना। भरता बना ले, रंग रंग के खवाते हैं। कच्चे होत कच्चे ते साग पान नहीं बना सकत, त भिंडी ल जैसे बनाथे तैसे बना, जरो मत देबे, समझ गे? झोर वाला बना। तो मैं आलू लूँ। तो हमने 250 ग्राम भिंडी लिए हैं। तीन बड़ा बड़ा साइज टमाटर लिए हैं। हाँ। पाँच से छह लहसुन के कलियाँ। अच्छा। दो बड़े बड़े प्याज। अच्छा। तीन हरी मिर्च। ओ, ते प्याज मन तो ट्रक म नहीं हमाय, वो बड़े बड़े हैं, है ना? लेकिन हमारे टोकनी में आ जाते हैं। अच्छा, टोकनी ट्रक से बड़े हैं। अब तो टमाटर मन तो सीप कस त उड़त हे, बड़े बड़े सीप म हमाही मन ह। नहीं, नहीं, कढ़ाई में आ जाते हैं। संगवारी हो, देखा तो संझा के बेरा हो गे, एकर बदमाशी ले चम्मच ला खावा।